ए, कोई मत हंसना। जानते नहीं हो मैं कौन हूँ? इस इलाके का बहुत बड़ा दादा हूँ, दादा। मेरे नाम से 25-25 किलोमीटर दूर तक लोग डरते हैं। काबर, ए इलाका के बहुत बड़े दादा हे। हाँ, हाँ, मैं बहुत बड़ा दादा हूँ, क्या समझती हो? कहाँ के बइहा पगला कस दिखत हो, का कहा मैं बहुत बड़े दादा हूँ। ए, बइहा पगला नहीं बोलने का। मेरा नाम जानती हो? हाँ, हाँ, ले तो बता। डरपोक सिंह भगाऊमल दादा। अच्छा, ये बता। क्या? ए हाथ में पकड़े ते का हे? हाँ? आजकल इसी से पूरा गली साफ किया जाता है। आजकल मैं सफाई मंत्री हूँ ना। अब ये हाथ में पकड़े ते का हे? हाँ? 40 किलोमीटर तक देख के इसमें गोली चला सकता हूँ। अब ये का हे, चप्पल जूता ला बांध ले हे? ए, चप्पल जूता नहीं बोलने का, बता दिया हूँ। तो वो का हे? हाँ? इसमें से एक छोड़ूंगा ना, हाँ। पूरा लालपुर धाम साफ, तुरंत राइट फाइट एंड साइड। अब ये खांद में ओरमाए से का हे? हाँ। 36 बोर वाला है, 36। अउ का पकड़े हे? क्या है कि 17 दिसंबर से कल से इनको भी ट्रेनिंग पीरियड में लगा दिया हूँ। हाँ, हाँ। पूरा दिसंबर, 31 दिसंबर तक ये भी गोली उगलना सीख जाएगा। अच्छा, अच्छा। ये जतना सामान पकड़े हस ना, हाँ। सब ला लेके नदिया में ठंडा कर दे। अउ हमर बाबा गुरु घासीदास जी के यहाँ आज जयंती मनावत हे लालपुरी धाम में, तो बाबा जी की शरण में जाके माथ नवा ले कि आज के बाद अइसन काम नहीं करो। अच्छा, तुम्हारे कहने पर मैं अपना मुख्य औजार फेंक दूं? लालपुर से पोस्टमैन आदरणीय माथुर जी, आप दिल्ली से आए हैं, आपकी तरफ से 10 रुपया सम्मान भेजे, आपको बहुत बहुत धन्यवाद। जय सतनाम, साहेब सतनाम, साधु। ए, हाँ। ज्यादा बोलोगी ना, हाँ। ज्यादा बोलोगी तो इसमें से छह का छह तेरे खोपड़िया पे उतार दूंगा। तेरा क्या होगा रे गोरा? मोला झन मार सरकार। क्यों? मैं भूपेश बघेल के अभी चाउर ल खात हंव फोकट के। तो मिट्टी खा। ज्यादा लाहो झन ले बाबू। काबर? ए तन हे तो तोर ईटा पथरा कस नइ पके। कइसे नइ पके? ठीक, ठीक करत हे। का कहे तेला तो सुन।